अल्लाह वॾी ॼमाल जो रेस काबू खणे जंहिं अणघुरे पैसा ॾिना आहिनि सुहिणी धीउ जे लाइ ऐं साफ़ साफ़ चयईं त हीउ मुंहिंजे तरफ़ां तोहफ़ो आहे सुहिणी धीउ जे लाइ। अल्लाह जो गंज अथसि धीअ, तॾहिं त ॾेहनि में ॻाइजे पियो न। बाबा वॾा, रेस काबू खान जहिड़ा मर्द मुजाहिद जेकॾहिं हुजनि न त असली हिन दुनिया में त इहे जहिड़ा झगड़ा थियनि ई कोन। हा धीअ, अहिड़ा जे मर्द मुजाहिद सिंध जे कुंड कुड़छ में हुजनि त जेकर हीअ सिंध जन्नत थी वञे। मां पाण खे हिननि पीलनि गुलनि जी खुशबू आया तो सोनी। सोनी जी चवां फारूक, मुझो प्यार पे तो सा ई फुलारल आहे जीअं सरियां जा सब फुलार। फारूक, हिन सरियां जे फुलारनि गुलनि जे रंगनि में केॾी न कशिश आहे जो इंसान जॾहिं हिन फुलारनि गुलनि ॾे ॾिसे थो त बेसाख्ता हलियो अचे हिन फुलार जे गुलनि ॾांहुं ऐं हिन फुलार ॾांहुं अची लुत्फ़ अंदोज़ थींदो आहे। इंसान दीवानो बणिजी वेंदो आहे। इंसान त ठहियो पर जानवर बि मस्तीअ में अची वेंदा आहिनि। फारूक, मुंहिंजो प्यार बि ओतिरो ई आहे ऐं हीअ दिलि तोखे हिननि फुलारनि जे गुलनि जियां सम्झे थी ऐं तोले ई मस्त आहे। सोनी, ॾिसी ज़मीन सरसब्ज़ आहे, किस्मे किस्मे जा गुल कढिया थी, केॾी न सोहणी आहे धरती। पर सोनी, तूं हिननि खां वधीक सुहिणी। इहो त तुंहिंजी अखि जो कमाल आहे फारूक। सोनू त तूं पाण बि आहीं। कोई मुंहिंजी नज़रुनि सां त ॾिसे त तूं केॾो सुहिणो आहीं। सोनी भेण, हाणे गाह मेड़ बोछण में रख त भरी बदी खणू। हा राणी भेण, मां गाह खणा थी। सुहिणी धीअ, तूं छा पई करीं? तो त गाह ई न आहे लुणियो। बाबा पलिया, तुंहिंजो त अलाए किथे ख्याल हो, ॾिठो ई न हितां जो भरसां बीठी गाह करे पई, कयो त अथई गाह। अच्छा अच्छा, हो होॾां वई। सुहिणी धीअ, जल्दी कम करे वठ, घर हली 2 कोप चांहि जा ठाहे। मूंखे मथे में ॾाढो सूर आहे, हिकिड़ो तूं पी, हिकिड़ो मां पियां। जी बाबा साईं। अल्लाह वॾी ॼमा ॾिए मां। हूअं बि तूं मूं वटि 2 टे ॾींहं महिमान आहीं, पोइ तूं जीअं पणिजी, पोइ मूंखे केरु चांहि ठाहे ॾींदो? मुंहिंजी ससी धीउ। बाबा पलिया, छो वरी कहिड़ियुनि सोचनि में पइजी वई? बस मां पुराणो सूर यादि अची वियो।